हां जी, नमस्ते जी। एह् तुस केह् बना करदे ओ? एह् जी बना दे मक्की दा ढोडा। अच्छा, मक्क दा ढोडा। जी, जी। ते एह् केह्ड़ी मक्क ऐ? एह् मक्क जी पीली। पीली मक्क ऐ। पीली ते चिट्टी मक्का इ'यां फर्क केह् होंदा? दिक्खने दा फर्क होंदा जां कोई होर बी सोआद दा बी फर्क होंदा? कोई फर्क निं होंदा। अच्छा। अच्छा, टेस्ट दा फर्क होंदा थोह्ड़ा। अच्छा, एह् ढोडे कन्नै होर केह् केह् दिंदे ओ तुस? असी दाल दिन्ने जी, साग, साग, देहीं। देहीं। चटनी कोई? चटनी, निंबू, प्याज, पूतना। अच्छा, जि'नें बी कोई डोगरा साढ़े भ्राई बंधु ने खाने होन ते तुस इं'दे ढाबे उप्पर भांबलै आई सकदे ओ ते सोआद लेई सकदे ओ पीली मक्कें दे ढोडें दा, टिंबरू दी चटनी दा ते देहीं तुं'दा देसी घरै दा। बिल्कुल जी। जै डुग्गर ते जै हिंद जी।